بشل यार رجع اخواتك رجع اخواتك دا بسال کړل نو لای بسال کو چلو اے یا مشاده هغه قاسم وای په ما ونس داوته اے داوته شاته کدا شمي جوړو یار قاسم وای ټول شوي यार ऊपर नहीं जाओ कोई भी नहीं जाओ هغه خپل سره صدام یار سیلفي کو تسلی وکي یار تسلی وکي یار कौन बचाएगा पाकिस्तान? पाकिस्तान का मतलब क्या? ला इलाहा इल्लल्लाह। तेरा मेरा रिश्ता क्या? ला इलाहा इल्लल्लाह। पाकिस्तान जिंदाबाद। कौन बचाएगा पाकिस्तान? इमरान खान। तेरा मेरा रिश्ता क्या? ला इलाहा इल्लल्लाह। पाकिस्तान का मतलब क्या? ला इलाहा इल्लल्लाह। मुबीन खान जिंदाबाद कौन बचाएगा पाकिस्तान बचाएगा पाकिस्तान। पाकिस्तान का मतलब क्या?
रिश्ता क्या पाकिस्तान जिंदाबाद कौन बचाएगा पाकिस्तान वोटिंग हुकूमत वोटिंग हुकूमत कासम खान सूरी जिंदाबाद कासम खान सूरी जिंदाबाद कदम दूरी कदम बढ़ाओ हम तुम्हारे जिंदाबाद जिंदाबाद कासम सूरी जिंदाबाद कासम सूरी जिंदाबाद पीटीआई नारा तकबीर अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर बेशुमार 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 हम तुम्हारे साथ हैं कासम सूरी मोबाईल